त पइसा के बरसात होही ना गुरुजी? तैं कइसे बात करत हस यार? तोला शक हे का? अरे पागल, पइसा के बरसात तो गुरुजी कई बार कर चुके। कइसे गुरुजी? ये सच बात हे। मैं पइसा के बरसात करके कई झन ला करोड़पति बना चुके हंव। ये दारी करोड़पति बनने के पारी तुम्हर हे। पर एक समस्या हे। का समस्या हे गुरुजी? पइसा के बरसात कराहूं तो ओहर 5 मिनट में उड़ा जाही। ओला रोके बर कस्तूरी लोभान के जरूरत परही। अउ शुद्ध कस्तूरी लोभान खरीदे बर 50,000 चाही। 50,000? तुम्हर परिस्थिति ला देखते हुए ओला कह दे हंव, 10,000 रुपया ला ले अउ सामान ला दे। जब पइसा के बरसात हो जाही तो बाकी पइसा ला देबो। का खांटी सामान हे, बरसात करे के गारंटी हे। 10,000 के व्यवस्था कइसे होही यार? तैं चाहबे त हो सकत हे यार। मैं कइसे नइ चाहूं यार? 10,000 के व्यवस्था कइसे होही, जल्दी बता। तैं अपन सैलून ला गहना रख दे। हैं? अबे साले, मोर बाप ला पता चलही त मार मार के हड्डी पसली एक कर दिही। अरे यार, 2-3 दिन के तो बात हे, पइसा के बरसात होही त मुक्ता लेबो। ठीक हे, पइसा के व्यवस्था ला करबो। फेर आज राते कन पइसा के बरसात हो जाही न गुरुजी, नहीं तो फांसी लगाए बर पर जाही। बम बम भोले! तैं पइसा के व्यवस्था कर दाऊ, मैं बरसात करे के व्यवस्था करत हंव। ऐश, ऐश करिहा। ऐश करबो, ऐश करबो, ऐश करबो। ये सपना देखे के टाइम नो हे, चल घर। जब देख सपना देखे के चालू कर देथस।